रायपुर में सामाजिक संस्था युवा के संचालन करने वाला एक सरकारी अधिकारी एम राजीव ह आजकल युवा मन ला करियर के बारे में जानकारी देके काम करत हे। यही कड़ी में ओह दंतेवाड़ा के बारसूर नवोदय विद्यालय में जाके उहाँ के विद्यार्थी मन ला अलग-अलग करियर के क्षेत्र के बारे में, अलग-अलग रोजगार के बारे में जानकारी दीन। एम राजीव ह किहिन कि आमतौर पे लोगन मन ला खाली इंजीनियर, डॉक्टर या वकील जैसे गिने चुने क्षेत्र में ही रोजगार के बारे में जानकारी होथे, लेकिन आजकल आधुनिक तकनीक और नवा किस्म के क्षेत्र विकसित होए के कारण कतकोन ऐसे क्षेत्र में भी रोजगार के संभावना बढ़त जात हे, जेकर बारे में आमतौर पे युवा मन ला कोनो जानकारी नहीं रहे। यदि अइसन क्षेत्र में प्रयास करे जाए तो जल्दी सफलता मिल सकत हे और ओमे स्पर्धा या मुकाबला भी दूसर क्षेत्र के मुकाबले में कम होथे। जो साधनहीन है लेकिन प्रतिभा संपन्न है, उन बच्चों को हम प्रतियोगिता परीक्षा की तैयारी करके उनको आत्मनिर्भर बनाते हैं। आज चूंकि हम रायपुर में करते रहे हैं और हम लोग कई बार हमने कोशिश किया है कि बाहर भी जाएं, बाहर निकलें, क्योंकि छत्तीसगढ़ जो है एक बहुत बड़ा प्रदेश है। यहाँ सुदूर अंचल में आदिवासी बहुल इलाका है, वहां तक शिक्षा नहीं पहुंची आज तक। तो हम ये प्रयास कर रहे हैं कि वहां तक दूर दूर तक जाके जाएं। और इसी कड़ी में आज यहाँ पर बारसूर में हम यहाँ पर आकर नवोदय विद्यालय में यहाँ हम आज ये मौका मिला है कि यहाँ पर इस करियर काउंसलिंग के बारे में बताने के लिए, इसी उद्देश्य से हम यहाँ पर आए हैं। ये रोजगार के शिविर के बारे में जानकारी देवत नवोदय विद्यालय बारसूर के प्राचार्य धर्मेंद्र यादव ह बताइन कि एम राजीव के संस्था डहार ले युवा मन ला जतका नवा नवा क्षेत्र के जानकारी दे गिस हे, ओकर से निश्चित रूप से छात्र मन ला अपन भविष्य में रोजगार के क्षेत्र में काम करे में सफलता मिलही और ओमन मन नवा नवा क्षेत्र में जाके सफल भी हो सकत हें। पीएम श्री जवाहर नवोदय विद्यालय बारसूर दंतेवाड़ा में आज जो ये करियर काउंसलिंग का सेशन आयोजित किया जा रहा है, जिसके तहत श्री राजीव जी जो युवा संस्था रायपुर से यहाँ पर पधारे हैं, वो हमारे बच्चों को 12th class के बाद जो है क्या विभिन्न करियर ऑप्शंस हैं जिसके तहत वो चूज करके जा सकते हैं और विभिन्न रोजगार परक जो क्षेत्र हैं, जो विभिन्न रोजगार के क्षेत्र हैं, उसमें वो कार्य कर सकते हैं। अमूमन ऐसा माना जाता है कि सिर्फ कुछ ही डॉक्टर, इंजीनियर या कुछ प्रशासनिक सेवा में ही सिर्फ विद्यार्थी लोग जाने की कोशिश करते हैं। हर व्यक्ति अपनी क्षमता के अनुसार विभिन्न क्षेत्रों का चयन कर सकता है और अगर हम बच्चों को समय से ही इस चीज़ के लिए बारे में जानकारी दे सकते हैं, तो अभी से, जैसे हमारे पास छठवीं से 12वीं तक के बच्चे हैं, तो अभी से अपने लक्ष्य का निर्धारण कर सकते हैं और जब उनको विभिन्न रोजगार परक क्षेत्रों की जानकारी हो जाएगी, तो प्रत्येक बच्चा अपनी क्षमता के अनुसार उन क्षेत्रों का चयन कर सकता है, अपनी रुचि के अनुसार चयन कर सकता है। ये रोजगार शिविर के माध्यम से एम राजीव ह विद्यार्थी मन ला कतकोन ऐसे क्षेत्र के जानकारी दीन, जेकर बारे में भारत के बड़े-बड़े शहर में रहने वाला युवा मन ला भी कतको घांव पूरा जानकारी नहीं हो सके। अइसन जानकारी जब गांव देहात के लोगन मन ला मिलही, तो ओमन के सफलता के रास्ता निश्चित रूप से खुल सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।